बलू चिड़िया ह जंगल में घोंसला बनाए के काम ल करे। ओह सीधा साधा अउ दयालु रहय। कई झन के घोंसला ल तो फोकट म घलो बना दय। बल्लू जी, मीनू मौसी कहत रहिस कि ये साल जम के बरसात होही। बरसात के पहिली हमर घोंसला के मरम्मत कर दे। अइसे झन होवय के दूसर के घोंसला के मरम्मत करते करते हमरे घोंसला के मरम्मत नइ हो पाही। तहूँ ह न रानू, अब्बड़ लउहा लेथस। चिंता झन कर, मेंह काली अपन घोंसला के मरम्मत ला कर दूहूँ। आज मोला पहाड़ के ऊपर घोंसला मन के मरम्मत करे बर जाय बर हे। शाम को नइ आ पाहूँ। चुन्नू मुन्नी के ध्यान ला रखे रहिबे। बल्लू ह शाम किन पहाड़ी वाले जंगल चल दिस। शाम होते ही आंधी तूफान अउ बारिश चालू होगे। बारिश बहुत तेज जम के बरसिस। रानू सोच में पड़ गे, घोंसला ह बहुत कमजोर हे, मरम्मत नइ होय। मम्मा, ये बरसात अउ कब तक होही? पता नहीं बेटा, लगातार दो दिन तो होगे। लेकिन मम्मा, जोर से भूख लगत हे। अब दो दिन के बरसात में सब सिरा गे। ठीक है बच्चों, मैं तीर तखार ले भोजन लावत हव। मैं भूखा रह सकत हव, पर तुम मन ल भूखा नइ रख सकव। घर से बाहर मत निकलो, बारिश बहुत तेज है। पर मम्मा, बारिश बहुत तेज होवत है, बाहर मत जाओ, हम भूखा सो जम्बो। चिंता मत करो, मैं बहुत जल्दी वापस आ जाहूँ। रानू चिड़िया ह खाना लाए बर बाहर जाने वाले रिहिस हे। ओतकेच बेर कबूतर मौसी उड़ात उड़ात आ गे। कबूतर मौसी, अतका तूफानी बारिश में कइसे आना होइस? का बतावंव रानू, मोर घोंसला ह बारिश में टूट गे। का आज मैं इहाँ रुक सकत हंव? ये मा पूछे के का बात ये मौसी, जब तक मर्जी रुक सकत हस, तोरे घर हरे। रानू अउ मौसी गोठियावत रिहिस। अचानक घोंसला के छत ह टूट के गिर गे। जेकर डर रहिस उही हो गे। मीनू मौसी, चुन्नू ल धर के बाहर निकल, मेहा मुन्नू ल लावत हव। चारों झन घोंसला के बाहर निकल गे अउ पेड़ के डारा म बइठ गे। थोड़ा देर में घोंसला ह टूट गे अउ नीचे गिर के पानी में बोहा गे। चुन्नू मुन्नू ला जादा देर तक बारिश में नइ रख सकन रानू, जाके काकरो करा मदद मांग, मैं ह एकर मन के ध्यान रखत हंव। ठीक कहत हस मीनू मौसी, मैं अभी जावत हव। कौआ भैया, ओ कौआ भैया, दरवाजा खोल, मोर मदद कर। मोर घोंसला टूट गे, एक रात मदद कर। मोर छोटे छोटे लइका हे। ये तो रानू के आवाज ए, अइसे लागत हे। लगत हे रानू मुसीबत में हे। मैं दरवाजा खोल के आवत हंव। कोई जरूरत नहीं हे। का हमन धर्मशाला खोले हन? चिल्लावन दे। चुपचाप सुत। बल्लू अउ रानू हमर कई बार मदद करे हे, का हमन मुसीबत में काम नइ आन? मदद तब करिस हे, तब करिस, पर आज ते चुपचाप सुत। लगत हे कौआ भैया सुत गे हे। जग्गू भैया, ओ जग्गू भैया, मोर मदद कर, दरवाजा खोल। जग्गू चिड़िया ह दरवाजा ल नइ खोलिस अउ खिड़की ले पूछिस, त रानू ह सब बात ल बताइस। जग्गू ह मोर घोंसला छोटे हे कहिके खिड़की के दरवाजा ल बंद कर दिस। रानू ह उड़ावत उड़ावत मीनू मौसी अउ अपन लइका मन करा आ गे। का होगे रानू, कोनो मदद नइ करिस? कोई बात नइ हे रानू, भगवान जानत हे, हमन काकरो बुरा नइ चाहेन। कुछु नइ होवय, कोई न कोई रास्ता जरूर निकलही। मीनू मौसी ला सुरता आगे कि एक ठन पेड़ के खोलखा हवे, एमा बारिश के बंद होवत ले रुक सकत हन। अउ चारों झन ह उड़ावत उड़ावत गिस अउ खोलखा म जाके आराम करिस। बचाओ, बचाओ, कोई तो बचाओ मोला, कोई तो बचाओ, बचाओ, बचाओ। हमन ला येकर मदद करना चाहिए, कबूतर मौसी। सही कहत हस रानू, ओह मदद करे ते झन करे, मगर हमर फर्ज बनथे कि हमन मदद करन। संगवारी हो, दूसर मदद करे त मत करे, पर हमर फर्ज बनथे कि हम ह मदद करन।